पार्वती अउ शिव जी, हाँ, बात ठने लग गे। शिव जी कथे, पार्वती हटाव ना पार्वती। कथे, तोरे सेती तो हे, ओला मुड़ी में चढ़ाते नहीं, न झगरा होतिस नहीं। एक ठन अउ संशय हे महाराज। कइसे? ये का मुड़ी के माला हे? हे नी, बेंदरा मुड़ी, कुकुर मुड़ी, संसार में हमर बेइज्जती करत हस। हे नी, पार्वती घर वाला काला जपथे दई, भूत ल जागथे, परेत ल जागथे। कइसे? मुड़ी के माला पहिरे हे, संसार में हमर बेइज्जती नहीं होत हे। काकर मुड़ी तेला बता किहिस नी। शिव जी कथे, पार्वती, जानना चाहती है काकर मुड़ी कहिके? अब जानबो कहिके पूछत हन किहिस वा। त सुन, न ते कुकुर मुड़ी हे, न बेंदरा मुड़ी, त काकर मुड़ी? कथे, तोर मुड़ी हे। पार्वती कथे, हमर मुड़ी त हमर में फिट हे, कहाँ के मुड़ी? शिव जी कहे लग गे, पुनरपि जननम पुनरपि मरणम, पुनरपि जननम पुनरपि मरणम, पुनरपि जठरे पुनरपि शरणम। पार्वती, तू बार बार जन्म लिया करती है और बार बार मर जाया करती है, और जे घांव ते मरथस, ते घांव तोर मुड़ी ल गूंथ के मैं माला पहिरे। वन, टू, थ्री, फोर, गन। त तोरे मुड़ी के माला हे। पार्वती कथे, त मिहिच मरथों, मिहिच जनम धरथों हो। ते नी मरस? कथे, नहीं। ते का पिए, दू बूंद जिंदगी वाले पोलियो ड्राप। शिव जी कहती, तू सत्य कहती पार्वती, मैं राम नाम अमृत के पान करे हूँ, एकरे सेती मोर मरना नहीं हो। तब तो पार्वती रोए लग गे गा। शिव जी कथे, त ते का रोथस ओ? कथे, रोबो नी, मरही बना दे हमला। अब ते अमर बन गे, मोला प्रेम करते महाराज, हे नी, ते मरही होते ला अमर कर देते। अइसे किहिस। शिव जी कथे, पार्वती, तुमने राम नाम का चाहना च नहीं किया। अब बिना मांगे कोई चीज ला कोनो थोरे दे देबे गा। कइसे? अब बरी अउ मुनगा रांधे हा, अब खवैया नहीं खाही, कइसे उलद देबे? ये बेचारा नहीं खाओं कि बरी अउ रखिया बरी मुनगा दिन बने अच्छे। अच्छा, सेंघा सेंघा वाला देत रहिस गा। मैं खाबे नहीं करों कि तब अब नहीं खाही तेला थोरे दे दिहूँ। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। राम नाम का चाहना च नहीं किया, हे नी? अब तो कहाथों मालिक, अब तो मोला अमर बना दे। तब मोला कथा सुना देते भोला, मोला कथा सुना देते राम। मोला कथा सुना देते भोला, मोला कथा सुना देते राम। ओ, मोला कथा सुना देते भोला, मोला कथा सुना देते राम। मोला कथा सुना देते भोला, मोला कथा सुना देते राम। मोला कथा सुना देते भोला, मोला कथा सुना देते राम। मोला कथा सुना देते भोला, मोला कथा सुना देते राम। दुर्गा मैया की जय। कहे लगे भोलेनाथ, अब तो राम कथा सुना दे, महूँ ला अमर बना देते। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी कथे, पार्वती, तोला भर अमर कथा सुनाहूँ, हे नी? तोला भर अमर बनाना हे मोला, अउ दूसरा जीव अउ हावे, वहू मन अमर हो जाही, कइसे कराओं? प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब शिव जी महाराज राम कथा रखे, काकर करा? पार्वती करा। रचि महेश निज मानस राखा, हृदय में रचना करके राखे रहिस हे। तब वो कथा ला पार्वती सुनाइस, पार्वती मरे ते अमर हो गे। कइसे? अउ दुनिया ल तरे के उपाय घलोक बना दिस हे। कलजुग तरन उपाय न कोई, अउ राम भजन रामायण दोई। कइसे? ते रामचरित मानस ला हमन ला देवइया कोन हे वो? पूछत हे का देव? कोन हरे ये रामचरित मानस ला हमन ला कोन ह दिस? रमेश्वरी हे? मार गारी खवाहू का। कइसे? पार्वती मैया, अगर पार्वती इच्छा नहीं करतिस शिव जी करा, त रामचरित मानस ला हमन पातेन? कइसे? त देवइया कोन हे? पार्वती मैया। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कलजुग जुग अउ जपय नहीं जाना, अउ एक आधार राम गुण गाना। ये कलजुग में जग हवन तपस्या नहीं हो सके, केवल राम नाम में ही तरना हे। राम नाम सार हे, बाकी बेकार हे, और जिसने लिया राम का नाम, उसी का बेड़ा पार हे। तेला देने वाली कोन हे? पार्वती मैया। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। वहू मर जात रहिस हे, जे दिन ले कथा ल सुनिस, त वहू अजर अमर होगे। अउ दू घांव पूजा होथे चैत अउ कुंवार में। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। तब अजर अमर होगे नी, त ये कथा ल देने वाली कोन हे? पार्वती मैया। पार्वती कथे, महाराज, मैं गंगा ल चैलेंज दे दे हंव। कइसे? दुनिया में अइसे गंगा प्रकट कर दूहूं, ते दुनिया में तेरा नाम लेने वाला नहीं होगा कहिके। वहू पानी ल मोर सफल कर देते महाराज। गंगा ल चैलेंज देना कोई मामूली बात हे? वो तो जगत तारनी हे, दुनिया ल उही तारत हे, अउ ओकर ले पावरफुल वाला गंगा प्रकट कर दूहूं केहेंव मैं हा। त मोरो बानी के लाज ल राख लेते भोलेनाथ। शिव जी कथे, ओकर बर समय लागे, लीला करे, कइसनो करके दया कर देते, मोरो बानी निकल गे। अब गुस्सा म कहान ते कहीं म कहान दाई, कहि डारेंव, अउ बानी लाज ल राख ले। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी चरण ल पकड़ ली पार्वती हा, हम केहे हन, हम मनमाने कछोरा भीड़ के झगरा लड़े हन ओकर संग, वो मुड़ी म चघे तेकर संग। कइसे? वो बानी सफल कर दे महाराज, मोलो लाज ल राख ले। शिव जी निवेदन करे लग गे, जय कैलाशी भोले बाबा, जय कैलाशी भोले बाबा, जय कैलाशी भोले बाबा, जय कैलाशी भोले बाबा। हम हैं सरना तिहारी हो, हम हैं सरना तिहारी, तिहारी, हम हैं सरना तिहारी। हम हैं सरना तिहारी हो, हम हैं सरना तिहारी, तिहारी, हम हैं सरना तिहारी। जय कैलाशी भोले बाबा, जय कैलाशी भोले बाबा, जय कैलाशी भोले बाबा, जय कैलाशी भोले बाबा। सुंदर शिव जी चरण ल पकड़े हे। हाँ, नुसन निषाद, नयापारा झिरिया से 20 रुपए द्रव्य दान अर्पण भगवान के चरण कमल में। राजू साहू 50 रुपया, भान सिंह ध्रुव ओर से 50 रुपए द्रव्य दान अर्पण भगवान के चरण कमल में। राम सुंदर ध्रुव नयापारा से 50 रुपए द्रव्य दान अर्पण भगवान के चरण कमल में। प्रोमेंद्र ध्रुव और नैन्सी, हाँ, नैन्सी ध्रुव, इकर ओर से भाटापारा से 50 रुपया द्रव्य दान अर्पण भगवान के चरण कमल में। ये का हे? जीवन लोधी का? धोबी हरे। तई में तो उसने लिख दे यार, धोबी नहीं लिखा। काबर अंते तंते हो जाथे, अब कलम ठंडा में अंते नहीं जात। हाँ, जीवन धोबी हे ना? हाँ, एमे बड़ विचित्र लिखे हे, देख ले। धो अइसे रथे का? त ये अइसे कर दे। मैं लोधी हे कहा। हाँ। भाटापारा 10 रुपया, प्रभु राम साहू 20 रुपया, फागू ध्रुव के ओर से 100 रुपये द्रव्य दान अर्पण भगवान के चरण कमल। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। शिव जी लीला रचे लग गे, गंगा से पावरफुल गंगा प्रकट करहूं कहि दे पार्वती, त ओकर बर समय लागे, त कइसनो करके दया कर दे महाराज, हे नी? तब शिव जी लीला रचे हे। अरे चित्रकूट जिला में, चित्रकूट जिला में राजापुर गांव जी, राजापुर गांव जी। आत्माराम दुबे, आत्माराम दुबे और हुलसी महारानी, हुलसी महारानी। आत्माराम दुबे, आत्माराम दुबे और हुलसी महारानी, हुलसी महारानी। राम नाम गाना भवसागर तर जाना, राम नाम गाना भवसागर तर जाना, राम नाम गाना भवसागर तर जाना, राम नाम गाना भवसागर तर जाना। जिंदगी के नैया पार कर जाना, जिंदगी के नैया पार कर जाना। राम नाम गाना भवसागर तर जाना, राम नाम गाना भवसागर तर जाना। प्रेम से बोल दुर्गा मैया की। सुंदर। सरयू प्रयानी, हे नी, ब्राह्मण निवास करे हे, राजापुर गांव हे, सरजू जी के तीर में निवास करे हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। यमुना जी, सरजू जी, गंगा जी, एकर तीर में जी निवास करथे, हे नी, वो दर्शन मात्र से पाप धुल जाथे, अतक पावर हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। कोटि कल्प काशी बसे, मथुरा कल्प हजार, अउ एक निमिष सरयू बसे, तुले न तुलसीदास। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सरजू जी, वो कोन हे? गंगा कहाँ निकले हे? कइसे? गंगा भगवान के चरण से निकले हे। जिन चरणन से निकली गंगा, भगवान नारायण के चरण ले निकले गंगा। अब ये सरजू जी हा भगवान के आंसू हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। भगवान नारायण के आंख से निकले हे वो। एकर सेती सरजू के ज्यादा महत्व बताय हे। कइसे? दोष लगथे कोनो ला, कोनो ल सांप चाब दिस, हे नी, दोष हे वो। कोई प्रकार के दोष लग गे, त गंगा देखबे अउ तोर दोष कट जाही, अतका पावर। कइसे? परीक्षित ला 7 दिन में सांप ह चाबही कहिके श्राप मिल गे जी। त सांप ह चाबना अच्छा बात थोरे, वो तो दोष हे, सर्प दोष लगे, तब तोला सांप ह चाबत हे। कइसे? त कइसे करों मैं, सांप चाबही, मोला दोष लग गे, अब चाबही, अब मरहूं, तब कइसे करों? हे नी? त वो अब घर द्वार ले छोड़ दिस, अउ पति पत्नी दोनों झन नदिया में चल दिस, गंगा में। अउ गंगा रोज देखे, उही ला स्नान करे, उही ला पिए, त गंगा देखे मात्र से दोष कटथे। परीक्षित नी जानत रहिसे कि मोला 7 दिन ले भागवत कथा सुनना हे कहिके। हे नी, वो तो अचानक वो सुखदेव महाराज आ गे, अइसने थोरे वो कथा वाला नी रहिस ओ दारी। हो, जान गा ओला कुड़ेरा वाला बला ले, कइसे वाला काम नहीं। वो सुखदेव महाराज अचानक ओकर करा हे भाई, अब वो दया कर दिस, कृपा कर दिस, ते सुना दिस। नहीं तो वो कोनो शास्त्र मास्त्र वो बंधे नहीं हो, कथा बोलना हे अइसे बात नहीं। वो तो दुनिया के परम त्यागी हे, वो कहाँ तोर बर 7-7 दिन ले समय निकालत रहे एके जगह। कृपा हो गे, सुना दिस हो, ये बात हे दादा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। हाँ, पक्का साधु तोर घर वहाँ भात खा के सुते नहीं रहा हो। रमता जोगी बहता पानी, वो पागे पागे, नहीं पाए तो ते रहे रहा, हमल बाबू, तोर थोरे जरूरत हे ओला। वो तो भगवान बर जियत हे, तोर बर थोरे जियत हे दादा। वो दर्शन मिल गे ते अब्बड़। कइसे? ये आजकल साधु आथे ते मन तो खोली खोली में रहे रथे। अभी मंगइया मन नहीं देखबे ना, चे को रे को। का? गोरखनाथ साधु मन ह, कोई मामूली बात हे का? वो काकरो घर में नहीं रहा, मसान गड्ढा में रहा। पहली काय साधु ते मन, हमर जानती के बात हे भाई, गांव के बहिर में निकले, मसान गड्ढा रहा, ती डहर रहे रहा, कोनो मंदिर वाला रहा, ती डहर रहा, नी ज्यादा हो गे तरिया पार में रहा। पांच घर ला मांगे, अउ छठवा घर नी जा, पांच घर मिल गे तेला खा, अउ हे नी, छठवा घर नी जा। अउ अभी के मन ह पांच घर ला कथत, वो 10 गांव मांग दिए के दिन। हाँ, वो शाम के ही, अउ परछी में कर सूत जान का दही कर, लेन बाबा सूत जा। रांध डारे, खा डारे बाबा, कथे, कहाँ माता राम, अभी आत हंव। खाहू बाबा, रांधे न, दे ना दही, अउ कहाँ। कइसे? पहली साधु मन के अब्बड़ नियम, हे नी? अब आथे तेकर कोई नियम धियम नहीं हे दादा। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। त सरजू जी हा भगवान के आंसू हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। ओला देखबे, देखे मात्र से एक निमिष कोटि कल्प काशी बसे, मथुरा कल्प हजार। कोटि कल्प काशी बस, कई कल्प ले काशी में रहा, काशी में गंगा के दर्शन करबे। मथुरा कल्प हजार, अउ मथुरा में यमुना जी हे, हे नी? कल्प हजार ले ला। का ना? लोहाल परिवार भांठा, अउ आबे भांचा, हैं? ये दू गांव हो गे ना, महूं अपन गिराहिक ला चिन्हूं त यार। 50 रुपया द्रव्य दान अर्पण करे हे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। अउ रद्दा ल बना दे हवा, आथे होथे। अउ ऐसे सरक के बैठ जाए। काबर घसरत ले कोनो नहीं गा। अउ क्लियर रही सक ले। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। सुंदर सरयू परानी, अब ब्राह्मण निवास करे हे यमुना जी तीर में राजापुर नाम के गांव। अउ राजापुर नाम के गांव में आत्माराम दुबे अउ ओकर पत्नी के नाम हुलसी, ये दोनों निवास करे हे। कर्मकांडी ब्राह्मण, लेकिन पुत्र परिवार नहीं हे गा। अउ बाल बच्चा नहीं हे, त ब्राह्मणी दूसरा के लोग लइका ल देख के रोय, मालिक, कोन जनी अगले जनम में का करम करे हे। करम करे रहते त मोर कोख में ल हरिया देते, कोन जनी का करम करे, एको झन तो बाल बच्चा दे देते। नारी जीवन में पुत्र नहीं रहाय, त ओला जीवन में अब्बड़ संकट आथे। ये बंझनी हे, एकर हाथ के पानी पीना पाप हे, एकर मुंह देखना पाप हे। कोनो लोग लइकन उकर घर झन जाओ। लइका नहीं ते दुख ही का जान। या लोग लइका देना भगवान के हाथ बात। काकरो केहे ल काकरो लइका नहीं आय, काकरो केहे ल कोनो बिहाव नहीं होय, काकरो केहे ल कोनो मरे नहीं। उसने होती ते सबके दुश्मन, बाम्हन के बाम्हन दुश्मन। हमर नहीं कथत ते, हमरो मन के हे, एकर अब्बड़ चलथे रे, मरती ते हमर चलतिस। ता बाम्हन के बाम्हन दुश्मन, रामायण वाला के रामायण वाला दुश्मन, बाप के बेटा दुश्मन, सास के बहू दुश्मन। सास अउ बहू नइ पटत हे, वो सास ह कहत हे, कहाँ कहाँ हमर घर आके दुखही। हम कइली बिली होके चीज ला बनाए हन, तेला उड़ात हे दुखही। धरता धरे परता पर। एक, अउ बहू कहत हे, खाए के